नासा कहानी। इस्राएलयकू गुलाम बनेमू हंदू कुरमू अजू थुकते। इस्राएलयकू राज्य अजू यहूदाकू राज्य निसरी सु परमेश्वरकू खिलाफ पाप गासु। उइसु वादा छ्यादुसु इदु परमेश्वर सु उइकु साथु सिने पूर्ण धांगरुरु वादा गासु। परमेश्वर सु उइकु प्रस्ताव घामु हंदु इदुकु भक्ति गासु। हंदु चेतावनी दासु। हंदुकु अफी भविष्य पेनु मी सु पंगसु। इदु हंदु उइसु कांगथी मानमु हंदु महालिसु। अंत परमेश्वर सु इदुकु दुश्मन जो उइ खत्म घामु हंदु इदु शक्तिशाली निजु हंदु निसु राज्यकु सजा दासु। अश्शूर ताकु खिचु देश रु निचु धनला शक्तिशाली कल निचु। इदु खिचु देश रु प्रति धनला गुंडा धरती मी निचु। उसु रालन इस्राएलयकु राज्यकु खत्म की गादुसु। असुरियो सु रालन इस्राएलयकु राज्य रु धनला जन शेदेसु। इदु चिंगजे उकु लूट दिचु अजु देश रु हुलांग भांग कु जलेसु। असुरियोसु भीर प्रधान ज्वांग मिजन अजु अनमा भीरछन कु अक्रो सामान ले निचु। भीर ताकु रक्षा थुमसु। अजु उइ असुर देश रु कुल्लन ताचु। इस्राएलय रु अल्य गरीब इस्राएलीय मी बचेनु निचु। इदु असुरियो मी इदु देश रु स्युमु कु हंदु विदेशियो कु रेलन राचु। उइ विदेशियो इदु नगरो रु झेनु घासु। जो इस्राएलय इदोंग किनेचु निचु। इदु सु उइजो ब्या घासु। अंदु मिजन सु संतान सामरी जाति लिसु। यहूदाकु राज्य रु मिजन सु उंगसु की गुम गालन परमेश्वर सु उइ इदुरु विश्वास मुगालन उइकु कांगथे मुमानचु कारण इस्राएलयकु राज्यकु मिजन सजा दासु। इदु हंदु तब उइ सु इदो जो कनानियों कु देवता कु मूर्तियों कु पूजा गासु। परमेश्वर सु उइकु चेतावनी धामु हंदु भविष्य पेनी मी धरो पांगसु। इदु हंदु उइ यंसु हंदु महालिसु। लगभग रा हिंगकु ज्या असुरियो सु इस्राएलयकु राज्य कु खत्म किगादुसु। परमेश्वर सु बेबीलोन कु राजा नबूकदनेस्सर कु यहूदा कु राज्य रु धाक्सी हंदु पंगसु। बेबीलोन ताकु शक्तिशाली देश निचु। यहूदा कु राजा नबूकदनेस्सर कु दास बनमु हंदु अजु प्रति हिंग इदु धनला भीर धन कु भुगतान घामु हंदु कियांगसी निचु। इदु हंदु अल्य हिंग कु नुगुंदी यहूदा कु राजा सु बेबीलोन कु खिलाफ दंगा घासु। अंत बेबीलोनियो सु थोकते रालन सु यहूदा कु राज्य रु हमला किगादुसु। ताकु यरूशलेम भांग रु कब्जा किगादुसु। मंदिर कु खत्म किगादुसु। ताकु भांग अजु मंदिर कु खजाना रु खुएलन पुकरसु। दंगा घामु कु कारण यहूदा कु राजा सजा घामु हंदु नबूकदनेस्सर सु राजा कु सेना सु यहूदा कु राजा कु सेनु किसेदुसु। अजु इदु मुबेनु किगादुसु। उइकु बाद राजा कुल्लन ताकु खलन की इदु बेबीलोन जेलखाना रु पुंगचु। नबूकदनेस्सर अजु उइकु सेना यहूदा कु राज्य कु लगभग भीर मिजन कु बेबीलोन पुकरसु। केवल भीरचो गरीब मिजन नुगुंदी पाक्षी दिसु। खलन की इदु रेरु खेती गासु। ज्या कु इदु काल गुलाम लिसु। तकचो परमेश्वर कु भीर कु वादा कु देश खर्चु धीम हंदु किलेसु मजबूर घा निचु। तुक्तु परमेश्वर सु अफी मिजन उइकु पाप हंदु गुलाम लिमु कु सजा दासु। इदु उइ इदुकु अफी वादा मुलेसिचु। परमेश्वर सु अफी मिजन कु नजर तासु। अजु अफी भविष्य पेनी मी इदु झन रक्षा कांगथे गासु। दिसु वादा घामो कु टुक्सा नासा हिंगकु नुगंदी फिर सु वादा कु देश रु थोकते रायंग। लगभग टुक्सा नासा हिंगकु नुगंदी फारस कु राजा कुस्तुरु सु बेबीलोन कु हरेसु। इदु हंदु बेबीलोन कु पूर्ण राज्य कु इदु हंदु फारस सु पूर्ण राज्य हुलांग देशो रु राज घासु। इस्राएलियो मिजन थन यहूदी ली निजु। इधर खर्चु धनला सु अफी कु भुंगना जीवन बेबीलोन रु की बतेसु। खलन की अल्य संगनु यहूदियो जो यहूदा कु देश ची घा निचु। फारसी मिजन धनला शक्तिशाली निचु। इदु हंदु। अफि जितरु मि जन्‍जो दया घासु। फारसी मि झन्‍कु राजा बनेमुकु अल्‍या ज्‍याःगु नुगंदी कुस्‍तुरिसु राजा सुताकु आदेश धासु कि खमरिकु यहूदा जो यहूदाकु थुकसुमु चिंग निजि इदु फारस देशसु सिल्‍डन खर्चु थुक्‍ते यहूदा दी तर्स्‍याङ इदुङ उइकु मन्‍दिरकु थन खर्चु बनेमु हन्दु ज्‍वंगले धासु। गुलामी टुक्‍स्‍या नासा हिंग नुगंदी यहूदाकु ताकु मिनु अल्‍या मिजन यहूदा देशरु यरूशलेम भंग थोक्‍ते राजु। इदु मिजन यरूशलेम कुल्‍लन्‍ते इदुगु मन्‍दिरकु अज्‍यू भंगु पि भंग सारु बंगबल दुबारा खर्चु बनेसु। फारसी मिजन थन लय उइसु राजघाः निजु। खलन्‍कि ताकु बार फिर सु वादाकु देशरु सुयंग निजु। ताकु मन्‍दिररु पूजा घाः निजु।